पोता री सेवा करे के? बहुत सेवा बढ़िया करे। अच्छा, न करे तो मने बता दियो। हाँ, नहीं भाई, सगळी मेरी तो भूसा ही बहुत बढ़िया है, सगळी सेवा करी। मैं तो कहूँ भगवान की शरण दो। गीतां को पिटारा ही मां तो। अब वाला कोनी कहूँ। नहीं, अब वाला रहने दो, अब वाला चटक मटक ज्यादा ही। पहले वालो नेचुरल चीज होती, आजकल लेपा पोती होगी गीतां के। उपहँसी कुसुम थारो देव ओ महाराज। अब कोई भी नहीं रोक पाएगा कंप्यूटर अनुदेशक बनने से। फ्लिकी लाया है क्यूआर कोड की शानदार ट्रिक। अभी डाउनलोड करें फ्लिकी ऐप और ऑनलाइन पढ़ें। राम राम जी, मैं खुशबू झलको राजस्थान पर थारो बहुत बहुत स्वागत है। जो मेरे साथ जुड़ेड़ा ही, बाने पतो है कि मैं जालोर आयोड़ी हूँ और मैं जालोर आई तो मने एक बहुत ही बड़ी खुशी हुई कि मैं भाई झुंझुनू की रहण वाली हूँ, झुंझुनू मेरो जिलो है। तो मने झुंझुनू का और सीकर का मिल्या ही अठे। तो क्यों ना मैं सोची कि भाई आपणे साथ में बड़ा बुजुर्ग भी ही, बड़ा भी ही आपणा हूँ, तो आपां बातचीत करां और कुछ गीत ही बे आपणो सुणां। तो आज आपां कनो प्यारो सो गीत है वो सुणांगा। राम राम जी। राम राम जी, राम राम। कियां हो, बढ़िया? बढ़िया सा, थाने देखी और बढ़िया होगा म्हे भी। बताओ थे रहण वाला कड़िया को? मैं झुंझुनू जिले में नवलगढ़ की तहसील की नवलड़ी गांव की रहबा वाली हूँ। अच्छा, और थारो ब्याह कड़े हुयो? म्हारो ब्याह हुयो नागौर में सा। तो और नागौर में इतनी दूर? अब ई होगो सा संस्कार आ। मम्मी किया करे संस्कार आ हमारी बेटी का। अच्छा। हाँ। तो बड़े ब्याह हुयो थारो। तो जालोर में? जालोर में तो मैं सर्विस करूँ। राम राम जी। राम राम जी। थे भी कड़िया का, झुंझुनू का? मैं झुंझुनू का, उदयपुर तहसील का, बोड़की गांव का। हाँ। तो अठे? अठे हमारे ग्रेनाइट की फैक्ट्री है। तो इजा थे रहो हो? हाँ। दादी जी राम राम। राम राम जी, राम राम, राम राम। के हो, बढ़िया हो गया? बुढ़ापा कसोक चाल रह्यो है? बुढ़ापा बढ़िया चाल रह्यो है। अच्छा, बहू बा साथ में ही के? बहुत, पोता के साथ है अब तो, पहले बेटा की ही। बेटा की अब एक तो जयपुर रहे, एक सीकर रहे, एक बड़े गांव में रहे, और पोता की मेरे कने रहे। पोता री सेवा करे के? बहुत सेवा बढ़िया करे। अच्छा, न करे तो मने बता दियो। हाँ, नहीं भाई, सगळी मेरी तो भूसा ही बहुत बढ़िया है, सगळी सेवा करी मेरी। बहुत बढ़िया हुई। मैं तो कहूँ भगवान की शरण दो। म्हाने तो है कि माँ मिलणा का ही। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत अच्छे ही। म्हारा तो ऐ ही माँ चारी मेर। देख लो दादी, थारी बड़ाई चाल रही है जोर की। तो बड़ाई तो अच्छा आदमी होवांगे तो अच्छी चाले बड़ाई। हाँ जी, राम राम। राम राम जी, राम राम। आज बढ़िया लाग्यो थारे जालोर में आके। रहण वाला थे बठिया का, पर अठे रह रहे हो फिलहाल? हाँ जी, अठे रह रहे हैं। हाँ, हमारे परिवार में दादो जी आया पहले, फिर चाचा जी, और अभी 20 साल से अठे जालोर में ही रह रहे हैं। आज मेरा मिलके थाने किसोक लाग रही? मने तो अच्छा बहुत खुशी हुई। आज जद बेरो पड़्यो कि थे आयेड़ा हो जणा जद ही होगी, कणा सी मिलां, कणा सी मिलां जणा। अभी तो बहुत खुशी हो रही है थारसूं मिलके। आज दादी जी थे कुण सो गीत है वो थे सुणासो? ठीक है, ऐसे तो कोई सुणा देसूं मैं तो। गीतां को पिटारा ही माँ तो। अच्छा, कोई भी गीत सुण सको आप। मन रा खोगा भजन गीत जको खोगा बिन थे या खोगा ने ओ भजन गा दियो तो वो म्हां गा देंगा। तो दादी जो थाने आछो लागे ना, कोई पुराणो बात है या कोई जखड़ी है या बालाजी को गीत है, क्यां को भी है, जो थाने बढ़िया लागे वो आपणे दर्शकां ने भी बढ़िया लागेगो। अब वाला कोनी कहूँ। नहीं, अब वाला रहने दो, अब वाला चटक मटक ज्यादा ही। पहले वालो नेचुरल चीज होती, आजकल लेपा पोती होगी गीतां के। आयो हरि को देवरो महाराज, भला साए कहण देव गजनी में पुजारो खेवे गोगल दो पे भला साए ऊभा सैन सरो पे राजा जी चिणायो थारो देवरो महाराज, जे भला साए सेवगां देवाए गजनी में पुजारो खेवे गोगल दो पे भला साए ऊभा सैन सरो उपहँसी कुसुम थारो देवरो महाराज, भला साए सगळी सृष्टि में थारे जो के पुजारो खेवे गोगल दो पे भला साए ऊभा सैन ओप सामो हरखो देवरो म्हारा। बालासा ये धजा ये फरुके हसराळ, पुजारो खेवे गोगळ दूं पे बालासा ऊभा सैनस ओ पे जाती तो आवे थारे दोरे का महाराज, बालासा गोद जड़ो लारे जाते पुजारो खेवे गोगळ दूं पे बालासा ऊभा सैनस ओ पे चढ़े ये चढ़ावा थारे चोरे महाराज रो कर याद जानाले रे पुजारो खेवे गोगळ दूं पे बालासा ऊभा सैनस ओ पे कोरो तो कळस्यो थारे नीर को महाराज, बालासा इमर से चढ़ो ये कर आए पुजारो खेवे पे बालासा ऊभा सैनस पे हाथ पसार्या थार कनावड़ महाराज, बालासा भीड़ पड़्या हाजर हो पुजारो खेवे गोगळ पे बालासा ऊभा सैनस रूप। जय हो बालाजी महाराज की जय हो। जै की दादी, थारो कईयां मन लाग रियो है, मतलब कतोक जोर को मन लाग रियो है बालाजी का? मेरो मन टाबर थकी हूँ ही लागेड़ो है, ब्याह करे पहली को ही, 12 साल की को तो ब्याह कर दियो मेरो। अच्छा, अच्छा, जदों और जी पहली को ही लाग रियो है मेरो तो। बहुत बढ़िया लाग्यो गीत सुन के, थाने कसोक लागे है वो कमेंट में मने जरूर बतायो। साथ साथ में ई वीडियो है इने शेयर जरूर करियो और आपणे चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो। जय हिंद, जय राजस्थान।